घास दास हम करुणा निधान के लक्ष्मण जी के शक्ति बाल ना गइल बा जाकर लंका से वही सुखेन के उठा ले तनी जब स्थिति देखनी हम हाथ जोड़ के खड़ा हो गनी मरिकार हम डॉक्टर होई हमरा के मेडिकल स्टोर बा बाकी रोरा भाई के जान बचावेला है कोनो दवाई नहीं दवाई बात तो कहां तो दवाई बाटे धवला की पर्वत को आ समय तने बाकी क्लिनिक ढूंढे के पहले यदि के दवाई आ जाई तरा और भाई बाज जो है ना तो कोनो उपाय काम ना करी और चिंता बढ़ गई हनुमान जी हाथ जोड़ के कने मलिकार चिंता मत करी खाली आदेश करी तय हनुमान भगवान के भिलाज रखलो कहत रे का वो भरी बुद्धमानी के काम कइले हनुमान कहत रे का ए लौरा मान्य सिंह वो तो पूरे गाँव में हमारे मामा लगेला माने मामा लागत हो ना तो भाई लागत हो चलिए हजारों हजार के पुरस्कार बा वो लगी रही भगवान भोलेनाथ से मिलती रही कि यही तरह लोग के पद प्रतिष्ठा बनल हो फुलवारी चहचह करत रहो बाकी कहे तो भाव ऐसे कि भगवान नाम सोच ले लगी कि लक्ष्मण के प्राण ना बाची तो इ दोनों अयोध्या लौट के ना जाई ए हनुमान भगवान के भिलाज रखलो ए अल्लाह जो राखली हल करुणा निधान अल्लाह जो राखली हल करुणा निधान कब से करइबो